कौन कहूछ किमिति नडिया चटणी हुए टिके कोन नडिया छच्ची देव जांडी कर देव तादेर जीरा दीता रसुन दी पाखुरा लंका दीजिए पका देव नून दीजिए पका दे बाटी देव बाटी देगी हाथ गुड़े बाटी देगी रखीदेव खाइब टिके टिके दी दिन 3 दिन भल लगे नडिया चटणी ता एभला हुए खट्टा पड़े ना अल्प टिके खटा अल्प टिके पड़े ना खटा टिके अल्प पड़ो तमे तो बेसी राग कले खाई परियो ना मोर आगे तमे खाइब फुला कमी होला ना पाद ना तथापि बहुत कमी होला ना आग कमी है कि धक धक हो जाबे तो गेंडे सुनी दीदा गेंडे